ले ना, सब अदर बदर परे हवय। अबे ह ना, मोर बेटा ला तो लगा, जखा भूत हे तइसना हो हे, एको ठी डौकी ह डेरावे नहीं ओला। हैं? अब एक तो कोटवारी हे, तो कहिके गोड़ ताने सुते हे, हमर सास हे एकर गुलामी करो, ले ना भाई। देखा तो कइसना सुते हे, दादा, वो कतका बेर जागही, ना कतका बेर एहा बुता करही। ना वो बहू, ए मोरी बहू। ए का ताई सुते हे तहा हो? बात भर बेरा कर। नहीं हो, कोन बेरा म तहा रांधबे गढ़बे दाई? अब कोन बेरा म हमर पेट म आन परही हो? कोतवारी ना चके गोड़ तारे सुते। अब चुप तो बैठ जा एकदम से। एक तो तोर बेटा भैरा, एक तो तोर कचकची, दिमाग खराब कर देथस तू। नहीं। ओला कुछ कहिबे तो ओ सुने नहीं, अउ ता हमर कान ला के भर देथस पूरा। नहीं हो, जान डरे वो भैरा भूतहा हे। हाँ, तो थोड़ा सुजानी खाते करते हो। का चीज ला करो दाई, यहाँ रोज के रोज तो करथंव। एक तो तोर बेटा हे एकदम से रात भर मोला परेशान करत रहिथे, नींद नहीं पड़े रहे, बिहनिया दे नींद पड़थे त मोला जल्दी उठा देथस दाई। ये कोई अच्छा बात हे वो, आय? मोहनी, सेप्टिक में पानी नहीं, सेप्टिक में पानी डाल दो। तो दे, जा दे, भर दे, दो पानी जाना हो। वाह रे भाई, अइसना मोर साथ हे रे। बेटा बहू बउरे के बहुत, बहुत सुख करा समझ जा, वो तो हाँ, निपोर 10 ठन मस्त। दुख करा। ए, मोहनी? मोहनी? अई, काय जी? ए, सुन ना, पानी लान दे तो। पानी? हाँ। कहाँ जात हस तैं? मैं, हाँ। हाँ? मैं कोतवाली करे जात हूँ। तो सुन ना, कोतवाली करे जात हस ना, त साग ले आबे रात कन रांधे बर। मोला कहीं साग नहीं भैया, कोतवाली करे जात हूँ। अरे साग नहीं कहत हों गा, साग, साग। अच्छा, वो आलू भाटा, कुकरी मछली। आलू भाटा, कुकरी मछली मत लाबे। हाँ? भिंडी लाबे, बरबट्टी लाबे, गोभी लाबे। का नाम है? भिंडी, बरबट्टी, गोभी। तो गाजरा ठीक है वो। अरे यार, गाजरा वाजरा नहीं कहत हों गा। हाँ? भिंडी, हाँ। बरबट्टी, हाँ। और गोभी। गोभी खा, आज खाए नहीं। आज खाएन तो कल तो खा सकत हन ना। आज शाम कन गोभी बनना चाहिए भाई, काबर कि मोला गोभी बहुत अच्छा लगता है। चल भाई ढंग करके आए हैं। मैं का कथंव ते का सुनथस गा, तब ऐसे ना मोर दिमाग ला खराब नहीं हो। वो जखा भूतहा बेटा भैरा हे तो का? तब काय हा तो सुजानी का थोड़ा थोड़ा समझा के बोले कर, रात दिन लड़ाई करतिल करतिल करता जो। राम, राम, राम। एक तो तोर बेटा ह एक नंबर के भैरा, अउ तैं ह कोंदी, मोर दिमाग खराब कर देथव तुमन एकदम से। दाई, तोला स्मार्ट कहिथे का वो? ओ दे, देख, अपन बेटा के हो जात ला। हैं? एती बर साग मंगात दाई कि साग ले आबे कहिके संझा बर, त काय ला साग नहीं लगे। गोभी ले आबे, गजरा, फुल गजरा, दुनियादारी 5-15 करत हवय मारे एकदम से। डांस करबो? अरे चुप तो बता। डांस करे बर नहीं कहे रे, साग लाए ला कहत हे, साग। तो ओइसने प्रेम से नहीं कहितिस दाई, उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा, काने में बोसथे मुंह ला अपन। त देख ना बहू, जान डरे भैरा हे। धन तो कमावत हे वो, कैसो करके, नहीं आओ कोतवार तो एक रख ले हवा। त नहीं दाई, ए कहत हे काने में बोसथे कहिके, त कान में नहीं बोसो, मुंह ला एक काम कर, रुक। बता। जाबे वो डंडा लेके आ, मैं कोतवाली करे जाहूँ। जाई, जा मोर बर पानी। ए ले बोला था, पानी नहीं आना थे, डंडा लेके आते हैं। दाई? हाँ? ए, 100 ठन रुपया रखे का हो? नहीं रे। ए धर, अपन डंडा ला। तैं हाँ, अभी काय पैसा बांटे के सरपंच ह। हाँ। त तहूँ ला कोतवारी के नहीं चाहिए सोही गा। वो दिन मोर डौकी दे हो। त ओकर ना मांगे था, मोला धर आए था रे। तहूँ धरे होबे तैसे। नहीं धरे हाँ बेटा। ले। धरे रहे तो कतो राशि नहीं तो साले तोला 20 रुपया धर रहे तेला देता रहे हाँ। ले चल, ठीक है। नहीं, जा, जा बेटा, जा। ले बैठ। प्रेम से ओला चेताए कर रे। नहीं, ककरो प्यार नहीं करो, नहीं, अंते तंते। सही, सही में मोर दिमाग। किसका मोर दाई है? अच्छा, प्रेम करबे किस ककरो जगह? जा तो ककरो जगह इसका लड़ाहूँ। जय भोलेनाथ, सुरक्षा। जल चलना चाहिए। सरपंच। एक ठीक काम है तो। का काम? लेकिन गलत मत हो, तोर कान के मौका बड़ा टेंशन से भैरा का सर के निपोर। ले निहाल मोरे ला कोतवाल बना के बड़ा सोचे के बात है। हाँ, तो सुन त काम ला। हाँ। मैं, हाँ, हाँ। वो चौकसी गली में नया बंगला बनवाए, 27 फ्लोर, तीन मंजिल, चार लेटरिन बाथरूम, एक किचन, दू बेडरूम के। अच्छा। समझे? हाँ। तो तोला करना का है, अपन मोहल्ला में लइका, गरीब, अनपढ़, गंवार, देहाती सब हे। हाँ। सब का नेवता देबे घर घर जाके, अउ सब ल बोलबे, सरपंच के घर के उद्घाटन हे, सब ल पहुंचना हे। दारू पिए ला, हाँ। दारू पिए ला नहीं निपोर। कथा पाठ सत्यनारायण के सुने बर। अच्छा। अभी तो किताब कहानी के इलाज करवा। सही बोलत हे ना। पैसा कौड़ी नहीं हे, मोर बंगला में आ जाबे का? ना। हाँ। घर पारे बर तो पार दूँ। हाँ। साला नाश्ता दे देबे। हाँ। साला मीठा दे देबे भाई। आयो रे माँ। अरे, जिंदा कुकरा। जिंदा नहीं यार। बंगला देसी हे, अपन घर में बनाबे। ठीक हे, काल तो घर में पहुंच जाए, हाँ। तो बिल्कुल काम ल कर। काल बिहन्ना 8 बजे, हाँ। चौकसी गली में सरपंच के घर के कथा हे, नया उद्घाटन के, पूरा गांव पड़ोस ला पहुंच। चल, ठीक हे, चल निकल, ठीक, चल निकल। ठीक हे? हाँ, चल निकल। आओ। चौकसी गली में सरपंच के घर ह टूटत फूटत हे, सेप्टिक ह ऊपर जाथे अउ नीचे ह अंदर जाथे। इही हवा पानी हे। त फिर मिलही बोलता हे। सुनो, सुनो गाँव वाले। ए भौजी, ए भौजी, ए भौजी, सुन तो। गाँव के रे भौजी। अरे, ते काकर घर के डौकी माल ए, काकर घर के हे वो? नहीं जानत हो। वो सुकालू डौकी हे का? हाँ। अरे, झम्माल हे फेर वो। तोला शरम लगथे, तोर घर में दाई बहिनी नहीं हे का? ए, डौकी, ए, ओ, एहे हवय वो। का? तो इतनी थोड़ा दूर मारे गोठिया, चटके परत हे। डौकी लइका वाले आदमी, मैं कइसे चटक? एकदम चटके अइसे परत हवय। अरे वो जरा सा बात अइसे भौजी, लेकिन एकदम बम दिखत हे, का बात हे, भारी टाइट। टाइट लगवा चला के छो। टाइट लगवा चला के छो, तो घरवाली नहीं लगवाए। अरे ओती के छोड़ ना। का बात हे तेला बता। अंदर की भीतरी बात ला। त का बात हे तेला तो बता। बात अइसे वो, छोड़ ना ओला, लेकिन छम दिखत हे का? तोला शरम लगथे? आयो रे माँ। का चीज हे तेला बता, तरा पास पचरी में। तो देखे ना, हाँ भौजी, गलत मत समझबो, प्लीज रिक्वेस्ट, माँ कसम। अइसे कभू नहीं देखे का? पहली बार देखत हूँ ना, सुकालू डौकी की कैसे देखत। ले बता का बात हे तेला, भाई मैं टाइम होथे जाऊँ। ताई एक नंबर झूठ है। चुप रहो भाई, मोर पटाए कोशिश करत हे, मैं सब जानत। आयो रे माँ। चल ना, इही मेर हाकल पार लेथंव। काबर घर कुरिया घला को दिखत हे। त सुनो, सुनो संगवारी हो, काबर की सरपंच घर दुख मनाय बर जाना हे, काबर की ओकर घर के सेप्टिक तरिया अउ तरिया के पानी फूटत हे। अउ संगवारी हो, ओकर घर ह टूटा फूटा सब चीज हे, त ओकर दुख मनाय बर जरूर जाहू, काबर की संगवारी हो, पूरा खमखम ले आदमी मन घुसरहू, काबर की ओ लड्डू, पेड़ा, रसगुल्ला बना के रखे। चलत हो संगवारी हो। अरे, ए, का हाका पारत हस तैं? हैं? का हाका पारत हस तैं? तो हाका अइसे पारत हंव। हाँ। प्रीतम भाई, सुन मोर बात ला। हाँ। वो तो, ए, सरपंच घर। हाँ, सरपंच, सरपंच। हाँ, हाँ। त ओकर घर म, हाँ। का बताओं भाई, का हो? ओकर घर के सेप्टिक टूटत हे, ओकर घर के घर मन टूटत हे, मियार ह पलटत हे, पलटत हे गा, बड़ा दुख हे गा। अउ मछरी ढेर भाई तरिया के। इधर ही तालाब से। नहीं, वो वाले तालाब हे। अच्छा, वो हे, हाँ, हाँ, हाँ। तो ओकर पानी निकलत हे, मछरी फेंकावत भाई। बड़ा नुकसान हे भाई। त ओकरे हाँ। तुमन दुख म आहू, अच्छा। त लड्डू हाँ। अउ रसगुल्ला बनवाही भाई, त आहू पूरा गांव भर के मन नहीं, तो सुन ना, सुन ना, हाँ। दुख म तो देह जादा चलथे भाई। अब का पता भैया, बोले तो नानबे कहिके, हाँ। नहीं जानो गा का नानही ते। तो चल बे, तो अपन बर मंगाए होबे, हमर बर बोले हस का बे? सब बर लाओ किस का बे? काला भी, खंभा भी। मैं कहा थे तोर दाई बहिनी नानी सी। मार हो बे साले, नहीं तो दाई बहिनी तो। फिर ना, खंभा बोला तो खंभा, व्हाइट के। अबे तो पहिने रक्षाबंधन में। अबे क्वार्टर, क्वार्टर, क्वार्टर भैरा, क्वार्टर दारू। पीटर है। मोर बर दादा, मोर बर। नानबे मोर बर। ते भैरा हस का गा? एका कइसे सुन डाले तैं? अरे क्वार्टर सब बर बंटवात हे का? अइसे कहत हो गा? अरे अच्छा, बांटबे सब घर। ते बांटवाबे, अउ महूं पिहूं, ठीक हे? ले दादा, मैं जात हंव, बेकार हे तोर से गोठियाना। मैं सब बर लाहे कहा त महूं पहुंच जाहूं, अइसे कहत हो गा? वो हा? हाँ। वो हा? हाँ। नहीं, ठीक है। अइसे, कइसे ना? हाँ। कै बजे पहुँचना हे तो? वही 3:15 बजे। 3:15 बजे ना? हाँ, मुंधरहा। अइसे? हाँ। त मोला बुलाए आबे। हाँ। मोला बुलाए आबे तैं, हाँ। चल बे, मैं करा हूँ, तैं चल दे बे। दोनों झन जाबो ना बे, मैं जादा नहीं लगतो, मोर बांटा ले लेबे थोड़कन बे। ठीक है बे। हाँ, चल। अरे कोतवाल, हाँ, बैठ, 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 बैठ। सुन ना। हाँ, सुना। ए। क्या कर रे? अरे कुछ नहीं सरपंच। तो मैं नहीं बता रहे, मैं सरपंच के घर में बैठे होते हैं। ए, सुन ना। हाँ। हांका पर गे। पर गे? हाँ। कहाँ का पारे हस? वही हांका पारे गे, दिन के दिन पार गे। बताबे कहाँ का हे हस? के तेन दिन पार गे। अरे, त मैं का कहे हँव, बताबे नहीं पोट के। नानेच माल ला। माल सब हे तोर अंदर में, व्यवस्था पूरा रेडी हे। एक काम कर। बता। सरपंच ह। हाँ। दुख मनाए जहा हो। का चीज के दुख मनाही रे दादा? कि ओकर घर ह टूटत हे, ओकर सेप्टिक ह फूटत हे, तरिया के मछली खसलत हे। अइसे ही पारे सरपंच। एक नंबर करियो ना। नहीं रे भैरा का करके, तैं हा तो मोर पूरा लुटिया डुबो दिए। कइसे का? मोर घर हा बनत हे, नया तालाब खोदवात हँव, सेप्टिक ह चार मंजिल हो गे। हाँ, तो उसने उद्घाटन मत कहे रहो। हाँ, हाँ, आगे हट बे। मोर मोबाइल दे दे। मोबाइल, मोबाइल तो ऐसी के तैसे छड़िया दे, हाँ, इला। चल निकल, निकल बे। तो पूरा गड़बड़ हो गे। तीन गांव के सरपंच कहत लगा, यहाँ पूरा बेइज्जती हो गे गांव भर में। अब मोही ला जाए ला पड़ी सुधारे बर दादा। डौकी मारिस हे। कइसे गोठियाथस तैं गा, पागल वागल हो गे? डौकी मारिस हे। चल, तो नहीं मारे, समझे? हाँ, तो मोर बेटा भैरे हे, त काबर मारे होबे हो? कइसे गोठियाथस दाई, तो भैरा, तो बेटा हवा भैरा के साथ साथ ना पागल भी हो गे जाने। मैं कतका टाइम मार डर हूँ, बिहनिया देखे जइसे तू का का बात पूछते तेन ला। ओकर बाद ये मारिस हे ना बे। कइसे गोठियाथस, जब नहीं मारे तो कहाँ बता? तुम का समझे हो? का समझे? कइसे बोले हस रे? डौकी मारिस हे नहीं कहत हस रे? मोर बाई के तात हव कि मारिस हे कहिके? वो ना मारिस हे। सरपंच रोग हा। हाँ, त वइसने नहीं कहिके रे। भैरे साथ नहीं का मोर कौन कोप में रहे तैयार हे। एला बिचारी ला बस निरपराध होला, मैं कहत हँव। बइहे टुराता रे। सुन ले जी। का हो गे? मया करी। चल ना लेके रे भाई।